कहताऊ है धीरे धीरे ढील दो आ ढोड़ी जनी छील दो ना हालन के करे के अच्छा खाना बा तो लजाए के नहीं के बाबू खूब ये के दुल्हा बनी का हम बड़ा खुश बनी तोहरे हम गाना गावल हका धीरे धीरे ढील दो ढोड़ी जनी छील दो अतना फीलिंग में गौले बड़ू फीलिंग में यानी स्टूडियो में भाव वो धुन पर कितना जानी गाओ बाकी तू जौन कहले बड़ू नु कि थाकल बा मिजाज जनी हो वाला फील दो सोचा हमार भगीना सत्यजीत आइल बाड़ो हम तो गीत बड़ा कम दोसर कोई के सुनीला बाकी तार गीत के जवाब के ठीक बा माहौल अरे का कहलू तने उहे सुना ना दो एगो तनी ताली बजा दे नेहा राज और कौन कौन गाना गोले बड़ू तने बताओ हमरा के उरितेश पांडे जो तोहरे गाना रहे घर से निकलो करसमिया कटरी ओ भाई चाप के जी भलकटा जला का करो सरकार घर से निकलो कटरीना गली में हनुमान खान आया सलमान खान के भाई हनुमान खान और कौन कौन बा तने एक दूगो हमरे के बताओ ना और लबा चलो शुभकामना बा तो गीत तनी उहे हो जाए एक बार और सुना दो दूध के फैक्ट्री हेलो हेलो खड़ा होके गाई हमरा त मन करतला कि बैठिए के गाई हेलो कि हमर दूध गोबा दूध के फैक्ट्री आके करियो में न करी कितना खा हम लिखाए खाती खखरी आके करियो में न करी अभी और भी गाना आइल बाटे कौन भाई के साथ बहुत जल्दी हमर गाना आवेला बाटे फिल्म में गा देले बनी गाना लेकिन एल्बम बहुत जल्दी आवेला बा बहुत सुंदर गाना बाटे 3 दिन हो गइल गाइला बहुत जल्दी आवेला बाटे और भी गाना बाहर सब के बतेबे कनी सलमान खान आइल बाटे हम काफी अब 2-4 महीना हो गए लेकिन बहुत अच्छा गाना रहल सटे कि भाई हमारे एक नंबर गुंडा बचा आहा बाबू हवे अमरीश पुरी के चाचा कि दिन में ना जइबो अपरा में कुचा जइबो कि दिन में ना जइबो अपरा में कुचा जइबो कि तोहरा पे सब गरमाया कि घर से निकलो कटा रीना गली में सलमान खान आया है एगो और हमर गाना आई रहे बहुत सुंदर काचा बेदाम डुएट गेलनी राकेश मिश्रा जी के साथ बचपन का प्यार आइल रहे अंकुश राजा जी के साथ कल्लू जी के साथ मुखिया भीएस मुखिया खेसारी भैया के साथ अभी बहुत जल्दी गाना आयल बहुत सुंदर सुंदर एगो और आइले रहल हमर गाना कि मरद हपी अकर साला भूल जाएगा कि होते सवेरे बबुआ और स्कूल जाएगा कि मरद हपी अकर साला भूल जाएगा बहुत अच्छा गाना अभी वो गाना ऑर्केस्ट्रा में गाना है जो अभी गोलू भैया बतानी हम अभी ट्रेंडिंग में चलता है एक लाइन गाई घर में चिपकली जैसे चिपके दीवार से आओ सही चिपक जा तू हमारा अपना भतार से
ढेर दिन पयलू हो गई हो से कार से बड़ी प्यार द तू अपन बतर के ओले हमार होगा कि आज भर ढीला ढोढ़ी जनी छीटा अपन मिजाज जनी हवाला पीता कि घर में चिपकली जैसे चिपक के दीवार से ओ सब चिपक के तू अपना बतर से क्या हैसन ओरिजिनल फील यहाँ के देतनी भेजा पूरा पब्लिक के सामने हम तो भोकर में फील देले बनी लेकिन यहाँ के ओरिजिनल फील देतनी पूरा धोती उठा के कि घर में छिपकली जैसे छिपक के दीवार से ओ सब चिपक के तू अपना बतर से बहुत अच्छा रुआ कह दम यहाँ तक गा देनी है ना तो हमारे जगह में लाज लगत रहल लाज क्या है लगता स्टूडियो में गा दे हलू लोग सुन ले बता मंच पर उहे तार हिट बता लाज क्या है गलती को होता नहीं भैया जब वो इजा गा दे हलू स्टूडियो पे यही तरी मामूली फील्ड हो मंच जौन हो ओरिजिनल अखाड़ा हो तो जब अखाड़ा में ना कहबू तो कहाँ कहबू इतार शब्द जौन बानू ढोणी छील दो कतना नौजवान बर्बाद हो गईले एगो हमार भगिना बा हमार भगिना के अपन मामा के गाना सुने के चाहिए बाकी नेहा राज के गीत के फैन हो गई बा कहीं झगड़ा कर देता परसों गोली चलो ले यही गीत खातिर कत ना लगी केकर गाना बा तो गोलू राजा के कौन गाना नजरिया के बात बा मन करो तो कोनी कौन सुनबे भगिना तो कहता ऊ है धीरे धीरे ढील दो आ ढोड़ी जनी छील दो ना हालन के करे के अच्छा गाना बा तो लजाए के नहीं के बाबू खूब ये के दुल्हा बनी का रौदे दुल्हा बनी संजीव भैया ठीक बा कुछ कहे दी हमरो के पहले तो हमरा ओर से शुभकामना बा बहुत धन्यवाद आपका कि जोड़ी बनो रहे दुल्हा दुल्हन के 2-4-6 महीना में जोड़ा बेटा होखे एगो के नाम गोलू होखे एगो के नाम राजा होखे और तीसर का जौन सुपुत्री होखे ओकर नाम अंजनी होखे एगो ताली बजा दी हमरा संजीव भैया खातिर और नेहा राज के गीत रो सब सुनत नहीं सुनी अच्छा गीत बा और एकर धुन जौन बा सबसे प्यारा बा तो गावे के बाल बजाए के नहीं गा दो ओकर बाद फिर हम शुरू कर खोली तो थोड़ा हेलो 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 रह दी हेलो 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 आइए एगो सेहरा के फरमाइशी बता हाँ एक एगो मुखड़ा एगो अंतरा गायब सेहरा ओकरा गोलू भैया